सनाउल्लाह के इनका नाम क्या है? अच्छा चलिए मुझे ये बता दें। हर पार्टी के इनके मीटिंग्स के अंदर ये राना सनाउल्लाह के बिल्कुल पीछे बैठे हुए हैं, कहीं दाएं बैठे हैं, कहीं बाएं बैठे हुए हैं। इसको अगर रोक लें, थोड़ी देर के लिए रोक लें, किसी एक स्टाफ पे रोक लें जरा। कहाँ गायब कर दिया गया? राना सनाउल्लाह साहब की वैसी भी तस्वीरें आई हैं, दहशतगर्द तंजीमों के साथ ताल्लुक रहा है, तो कोई नई चीज नहीं है। ये धमकियां में दे रहे थे पहले से राना सनाउल्लाह। आप वीडियोज भी आ गई, तो आई होप कि आपसे माइक कनेक्ट कर लें। तेजगाम ठीक है, इस दौरान हमें जावेद लतीफ साहब से उनका पॉइंट सुन लेते हैं। तमीज से बात करें, तमीज से सब बात करें ना। मैंने पूरी मुकम्मल बात सुनी है, मैं याद कर रही हूँ। ये इस तरह के अगले के भी सुने ना, अगले के भी सुने। आपकी बात जब थी तो मैंने तामुल से 5 मिनट आपके सारे झूठ सुने हैं ना। पॉइंट टू पॉइंट चलते हैं ना, तावरना एक ही बात पर अटके रहेंगे, फिर उसी पर बहस होती रहेगी। जी जावेद लतीफ साहब, पॉइंट जल्दी से मेक कीजिएगा ना, उस पर फिर जाहिर कमेंट। अच्छा सदर मेरी बात, मेरी गुजारिश ये है कि जब इन्होंने कहा ना कि कंटेनर पर खड़े होकर हमने किसको गालियां दी हैं, मैं पूछता हूं कि कंटेनर पर खड़े होकर बख्शा किसको है? और कल जो कुछ हुआ मुझे ये बताएं, कभी लीडरशिप ये कहती है चलने से पहले एक वाकया हो गया है, एक कीमती जान ज़ाया हो गई है, और मसूफ फरमाते हैं कि इसकी लाश को लेकर राना सनाउल्लाह के घर के सामने चले जाओ, मैं आज देखूंगा राना सनाउल्लाह को। भाई खुदा के लिए आप अपने वर्कर तो गम गुस्से में उन्होंने गम गुस्सा इस तरह होता है नहीं, गम गुस्सा ये। अच्छा अगर दूसरी बात और है सदफ, मुझे ये बताएं, कल इमरान खान साहब तशरीफ लेके गए फैसलाबाद, और 3-3.5 हज़ार जो बंदा था पूरे शहर में जो घूमते रहे 4-5 घंटे, उनमें से 1000-1500 होगा जो लोकल होगा, बाकी 2000 जिस तरह नाज खुद कह रही हैं कि हम जहां जलसा होता है हम वहां जाते हैं, जहां हमारा एहतजाज होता है वहां हम जाते हैं। भाई 2000 के करीब बाहर से लोग आए हुए थे। इसके बावजूद मैं ये कहता हूं कि जब इमरान खान साहब तशरीफ लेके गए, एक कारकुन का कत्ल हुआ था, फूल किस चक्कर में उस पर निछावर किए जा रहे थे इमरान खान पर, और इमरान खान अपने मेरी बात सुने ना, और इमरान खान अपनी जीप के ऊपर खड़े होकर एक सेकंड, वो प्लान सी को कामयाब कह रहे हैं ना शेख रशीद साहब। विक्ट्री का निशान में जाए, जाती उम्रा में जाके बात करें, कहाँ पे बात करेंगे मुझे बताइए। अच्छा एक पॉइंट है, निशान बनाया लोग अब ये सवाल उठा रहे हैं, तो फिर ये मुनासिब नहीं होगा। ये कोई तरीका नहीं है, ये कोई तरीका नहीं। अच्छा एक चीज और है सदर, देखें तो 2 चीजें होती हैं। मैं अब भी कहता हूं, मैं अब भी ये बात कहना चाहता हूं कि इमरान खान साहब जो कल्चर, जिस तरह की गुफ्तगू और जो कुछ हासिल करना चाहते हैं, ये कोई तरीका नहीं है। और अगर डेमोक्रेसी से आप फैसले करेंगे, आप हजूम को इकट्ठा करके तो फैसले, आप देखें ना, आज इनका एक डेलीगेशन चीफ इलेक्शन कमीशन के पास, पीटीआई अकेले तसादुम नहीं कर सकती थी, तो मुखालिफ फोर्सेस आएंगी तो तसादुम होगा ना। मेरी जावेद लतीफ साहब, आप अपने हिस्से का जवाब तो देते नहीं है ना कि आप लोग क्या, फिर इससे पहले कई बार मुज़ाकरात के हवाले से बात हुई तो आप लोग मुज़ाकरात पे तैयार नहीं है, तो पीटीआई ने भी तो इसको एक आखिरी रिजॉर्ट के तौर पे लिया है। आपने अपने इंट्रो में ये कहा कि 4 हलकों की बात थी, एक हल्का तो हमारा है ही नहीं आजाद, वहां से एक उम्मीदवार जीते, 3 हल्के ऑलरेडी खुले हुए हैं, बाकी 2 भी खुले हुए हैं, उन पर भी प्रोसीडिंग हो रही है। अब आज चीफ इलेक्शन कमीशन जो नए आए हैं उनके पास इनका एक डेलीगेशन गया है। मैं इनसे गुजारिश करूंगा, तरीकाकार भी तो होता है, जिस रियासत का आइन होता है उसका कानून भी होता है, और उसमें तमाम तरीकाकार भी दर्ज होता है। अब ये चीफ इलेक्शन कमीशन के पास गए हैं तो उनको ये रिक्वेस्ट करें कि हमारे 5, 6, 7 हल्के जो हैं वो इकट्ठे इस ट्रिब्यूनल के पास भेज दें, और इसको पाबंद किया जाए कि 2 माह में 3 माह में इसका फैसला कर दिया जाए। भाई खुदा के लिए, आप एक शहर में से दूसरे शहर में जाएंगे, वहां बंद करेंगे, और वहां फैसलाबाद में आप खड़े होकर कहेंगे कि हम लाहौर जा रहे हैं, हम कराची जा रहे हैं, तो क्या इस तरह की लाशें फिर गिराते जाएंगे? ये खाना जल्दी की तरफ आप नहीं पढ़ रहे? ये बड़ा अहम सवाल है, क्या खुदा ना खासा, क्योंकि कल जब शेख साहब से हम मौक़िफ़ ले रहे थे, शेख रशीद साहब जो ज़ाहिर खान साहब के साथ होते हैं, हर जगह साथ होते हैं, उनकी तकरीर भी बड़ी तनकीद का निशान है। उन्होंने कहा कामयाब हुआ हमारा प्लान सी। हमने पूछा सर तशद्दुद, लाश गिरी, तो कह रहे हैं नहीं यही कामयाबी है।
تو کیا واقعی آگے شہروں میں جا کے اسی قسم کے مناظر دیکھیں گے اور پاکستان بن کر کے نیا پاکستان بنے گا؟ کیونکہ صدف اس سے پہلے یہی بولتے ہیں جاوید لطیف صاحب جواب دینے دیں۔ نہیں، ان کو جواب دینے دیں، ان کو بڑی جلدی ہے۔ آپ جواب دیجیے ناز۔ دیکھیں بات یہ ہے کہ پروٹیسٹ بالکل ہم کر رہے ہیں، ہم 120 دنوں سے جب دھرنا دیے بیٹھے ہیں، یہ پاکستان کی وہ سیاسی جماعت ہے، میاں صاحب کے یو ٹرن دنیا میں مشہور ہے، یہ وہ موصوف ہیں میاں صاحب، جب سعودی عرب جدہ ان کو جانا پڑا، انہوں نے قوم سے جھوٹ بولا، معاہدہ کر کے جھوٹ بولا، 10 سال بعد وہ سعودی آ کے بتاتے کہ جی یہ معاہدہ ہے، میاں صاحب کر کے گئے، جو قوم سے جھوٹ بولتے رہے 10 سال، تو ان کے الفاظ کا کوئی بھروسہ نہیں، مذاکرات یہ لوگ کرنے کو تیار نہیں، مذاکرات کے نام پہ یہ ٹرک کی بتی کے پیچھے لگا کے رکھنا چاہتے ہیں، سمجھتے کہ پاکستان کی قوم بیوقوف ہے، پاکستانی عوام جاگ چکی ہے۔ عمران خان صاحب اب مجھے بتائیے مجھے بتائیے کہ پروٹیسٹ ہمارا احتجاج ہمارا قریشی جو مرضی کرتے رہے میں نہیں مانوں گا، اس طرح بات نہیں ہوگی، مجھے بتائیے احتجاج ہمارا صدف آپ کو روکے گی تو میں جواب دوں گی، پرانی بات نہیں نئی بات کی تحت مجھے بتائیے احتجاج پاکستان نئی بات میں بھی صدف وہ یہی کہتے ہیں کہ جناب ٹریبیونل جو چاہے فیصلہ دے دیں، میں کسی چیز کو نہیں مانوں گا، میں اسمبلی میں نہیں جاؤں گا۔ ٹھیک ہے، آپ ان کو روک نہیں رہی ہیں، بہت انٹرپشن ہو گئی، بہت انٹرپشن ہو گئی، ناز ٹھیک ہے، وہ پوائنٹ جواب تو دینے دینا، جاوید لطیف صاحب صبر کریں، ہمیں پتہ ہے آپ کے کلچر کا، ہمیں پتہ ہے آپ نابینا افراد پہ لاٹھی برسانے والے وہ ظالم حکمران ہیں جو کہ نابینا افراد تک کو آپ نے نہیں چھوڑا، آپ لوگوں کے ہوتے ہوئے تھیلیسیمیا کے معصوم بچے ایڈز کے مریض بن رہے ہیں، آپ کے ہوتے ہوئے سرگودا میں 30 بچے ننے مننے پیدا ہوتے ہی بچے مر رہے ہیں، مجھے بتائیں مذاکرات چاہتے ہیں یا آپ چاہتے ہیں کہ شہروں میں بڑھیں گے؟ فیصلہ باد آپ لوگ کی پورن ڈیلیوری انصاف دینے کے لیے گئی تھی، مجھے یہ بتائیے آپ ان کو انصاف دینے کے لیے فیصلہ باد گئے ہیں، کراچی ان کو انصاف دینے کے لیے گئے ہیں یا لاہور انصاف دینے کے لیے آئیں گے؟ ہمارے کارکن کو جس طریقے سے بے دردی سے رانا ثناء اللہ کے دستے راست نے پی ایم ایل این کے ملٹن گروپ میں جس طریقے سے مارا ہے، کل دو قتل ہوئے ہیں، میاں محمد نواز شریف ہیں، میاں محمد شہباز شریف ہیں، پاکستان مسلم لیگ جس کا آپ کہہ رہے تھے کہ لاش اٹھا کر لے گئے ہیں، تو بھائی لاش کون اٹھا کر لے گیا ہے اس کا بھی ذکر کریں۔ ایک دہشت گرد جماعت ہے، بس وقت ختم ہو گیا ہے۔ تھینک یو سو مچ ناز اور میاں جاوید لطیف صاحب، گفتگو مختصر رہی، بہت سارے سوالات تھے جو پوچھنے تھے، لیکن یہاں پر میں ایک بریک لوں گی، بریک کے بعد آ کر اسے وائنڈ اپ کریں گے۔ اور آخر میں اتنا ہی کہوں گی کہ پروگرام دیکھنے کا شکریہ۔ بہت سارے سوالات فیصل آباد کے واقعے سے جنم لیتے ہیں، ان کے جواب غور طلب ہیں، ان کے جواب آنا بہت ضروری ہیں، خاص طور پہ جو اس وقت تشدد کا ایلیمنٹ آ گیا ہے دونوں جماعتوں کی سیاست میں، یہ بڑا پھر انداز اختیار